हेलो दोस्तों, हम हई भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करें और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू करिए। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल के पत्नी सुनीता केजरीवाल दिल्ली मुख्यमंत्री आवास से गुजरात के खातिर रवाना भई है। सुनीता केजरीवाल गुजरात के भरूच और भावनगर में आम आदमी पार्टी के उम्मीदवार के खातिर प्रचार कैली। दूसरा ताजा खबर बा कि दिल्ली के उपराज्यपाल विवेक सक्सेना के आदेश पर दिल्ली महिला आयोग से 223 कर्मचारी के तत्काल प्रभाव से हटा देवल गईल बा। आरोप बा कि दिल्ली महिला आयोग के तत्कालीन अध्यक्ष स्वाति मलिवाल नियम के खिलाफ जाके बिना इजाजत के नियुक्ति कैली। तीसरा ताजा खबर बा कि बीएसएफ जवान जम्मू कश्मीर के सांबा सेक्टर में अंतर्राष्ट्रीय सीमा के पास एगो घुसपैठी के मार गिरैलस। आईजी बीएसएफ जम्मू फ्रंटियर डीके बुरा बतैना कि सेना सीमा पर गतिविधि देखत रहल और जब वो सीमा पर अइलस तब सेना के टुकड़ा होके चुनौती देलस, लेकिन उ ना मनलस। तब सेना फायरिंग चालू कर देलस। हमनी के सेना सतर्क देखैले बा। ऐसे संदेश जाता कि हमरी जमीन में जे भी नापाक इरादा से पैर रखे कोशिश करी वो अंदर ना आ पाई। चौथा ताजा खबर बा कि कांग्रेस रायबरेली से राहुल गांधी के मैदान में उतरले बा और अमेठी से किशोरी लाल शर्मा के टिकट देले बा, लेकिन प्रियंका गांधी के टिकट नहीं के देले। पांचवा ताजा खबर बा कि गुजरात में प्रधानमंत्री एगो सभा के संबोधित करते करते कहना कि चुनाव एबरा सामान्य चुनाव नहीं के रह गए। हमरा खातिर ई चुनाव पद खातिर नहीं के रह गए। हमरा पद के तो भारत के लोग 2014 में ही पूरा कर दिल रहे। 2024 के चुनाव मोदी के पद खातिर नहीं खे, मोदी के मिशन खातिर बा। हमार मिशन बा कि देश के उज्जवल बनाई और ये हमार मिशन बा कि देश के बहुत आगे ले जाए। छठवां ताजा खबर बा केंद्रीय गृह मंत्री अमित शाह जनता के सभा के संबोधित करते समय कहना कि अखिलेश यादव और डिम्पल सिंह के निमंत्रण देले रहनी, राहुल गांधी और प्रियंका गांधी के भी निमंत्रण देले रहनी, लेकिन उ लोग राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा में ना आइल। काहे से कि उ लोग अब वोट बैंक से डेराला लोग जे हमनी के वोट मत कट जाओ। ई बात अमित शाह कहना और इहो कहना कि हम भाजपा वाला हैं, हम वोट बैंक से